जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी भैला बात नाम तोहर सबसे अगारी जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी। राकेश संगवा में अपना बिठा के पापा जी के संगवा में अपना बिठा के 12 किलोमीटर साइकिल चला के संगवा में पापा जी के अपना बिठा के पापा जी के भइल उनका तबीयत खराबी जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी। राकेश जिया तू हजारों साल ज्योति जी कुमारी। देश विदेश में भइल बाटे शोर हो जे भी सुने बात लेवे हाथवा के जोर हो जे भी सुने बात लेवे